किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल। आपका लाइन है कि बोल धनिया कवन कलाकारी हो गई। हमारा लाइन था कि सूट साड़ी हो गई। अंकेश भैया, ब्रजेश भैया, सागर भैया, पूरा ओहो पूरा हो हम मानी ना कि बोल धनिया कवन कलाकारी हो गई कि सूट साड़ी हो गई। कि अभी बाड़ी तू कुंवारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई। कि तू बेदाया का पूजा भई। आओ ले लीजिए माइक वाला ये वाला कि तू बेदाया का पूजा भई। वाह ये मेरा लाइन है ना। हाँ बोले ना कि दोनों बेराया कर पूजा भाई। ऐसा है कि स्किल मेरा बहुत नीचे हो रहा है इसलिए गाने में दिक्कत हो रहा है, लेकिन कोई बात ना हो जाए। कि नींबू खोरा पूजा भई। इसका लेवल उठा दीजिए। आए हाय ओ नींबू खोरा पूजा भाई। वाह आओ रेडी 1 2 3 4। लगे लगे बोला धनिया कवन कलाकारी हो गई सूट साड़ी हो गई। अभी बाड़ी तू कुंवारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई। तू बेदा कर पूजा भई। दो लोग रवा है ना रही चांदनी जी है चांदनी जी के है ले कि तू बेदाया कर पूजा भई। तनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल। किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल। पुनिया धार ले दे दुनिया झाड़ ले कंच बनो। मौका आज मिलल दुनिया झाड़ ले। मौका आज मिलल दुनिया झाड़ ले। एक लाइन बस बोल ली। अच्छा ठीक बा थोड़ा सा आप लोग और पीछे हट जाइए इधर आइए। भल तोहार को दे झप्पा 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 कमर तोहार को दे लपा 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 लपा। बोली में कहारा तराना बा देखिए के लोग दीवाना बा। हेलो देखिए यही प्रॉब्लम हो रहा है। आप डीजे स्पेशल कहीं नहीं मंगवाए हैं कि आपकी कमी है ना कि हमारी कमी है। कि बाल तोहार कर झप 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 झप। कमर तोहार करे लप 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 लप। कि दोनों बेरा कि बोली में तहरा तराना बा। आ देखी के लोग दीवाना बा। इतना अठावा अजूबा भई। 4 गो आ 4 गो 8 गो। इतना अठावा अजूबा भई। किनी बुखर बुझा भई कैसे किनी बुखर बुझा भई। किनी बुखर बुझा भई कैसे किनी बुखर बुझा भई।
कि चले राह में तो डोलतावे डोलतावे कि देखी के मन हमर बोलतावे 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 ए खाली हाला होके ना से अब मरते एनर्जी में हाला करो इतना से खाली प्रस्तुति देखाओ तनी तनी एनर्जी में आवा कि चले राह में तो डोलतावे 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 देखी के मन हमर बोलतावे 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 चढ़ल चेहरा नुरानी बा नुरानी बा नुरानी बा लागल सोनावा के पानी बा हो पानी बा हो पानी बा धनंजय कृष्णा के चूजा भाई एकरा बाद में आज रहू चले लुजा हमें तो डोलतावे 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 देखी के मन हमर बोलतावे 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 चढ़ल चेहरा नुरानी बा नुरानी बा नुरानी बा लागल सोनावा के पानी बा हो पानी बा हो पानी बा धनंजय कृष्णा के चूजा भाई कि धनंजय कृष्णा के चूजा भाई देखो और क्यों दीवाना बात है तारा पन्ना ए आलिया तारा पंकेश भी जरूर दीवाना बानी ए जितना लोग कैमरा करता तनी बुखर पूजा भइल कैसे तनी बुखर पूजा भइल तनी बुखर पूजा भइल कैसे तनी बुखर पूजा भइल तनी बुखर पूजा भइल कैसे तनी बुखर पूजा भइल तनी बुखर पूजा भइल कैसे तनी बुखर पूजा भइल तनी बुखर पूजा भइल कैसे तनी बुखर पूजा निर्भय भैया की तरफ